छोड़े के। मेरा आप लोगन के बस हाँ फौजी साहब की फरमाइश आप पहले के लगाएला गाड़ी गाड़ी जाए हो गाड़ी गाड़ी जाए गाड़ी गाड़ी जाए हो गाड़ी गाड़ी जाए हथवा में कलमिया गाड़ी गाड़ी जाए। जब तेरे हाथ में कलम गड़ जाता डॉक्टर साहब से दिखवा ले तो दुख दूर हो जाए। तो मेरा रू अपन मजबूरी को बतावत कैसे ही दर्द के मारे डकटरिया में गई बदली। जब डॉक्टर जब ऐसे निकम्मा निकल गए तो के सुबह में रोडे पे टहले के चाहिए जो हाईवे पर टहल तो मेरा रुआ कहत जो नहीं के बस कहत तो कैसे दादा के मारे वही सड़किया पे गई बहुत मानल हम अनपढ़ हैला लेकिन हमार दुल्हा बड़ा पढ़ल लिखल हाई फाई हुआ दुल्हा ना जानत रहना बिया हो गई लेकर ये अनपढ़ रहे लेकिन जब जनलन कलन की देख अब तो बिया हो गल है बितावे के है लेकिन तू अनपढ़ है हम ना जानत रही तो बिया न कैले हुई लेकिन अब कह लेला तो बितावे के पड़ी ले गई ओकर नाम लिखवा दिला एडमिशन करा दिला स्कूल में कि पढ़ी लिखी तनी साक्षर कम से कम हो जाई अनपढ़ से साक्षर में गिनती एकर होखे लगी वाह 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 नाम लिखवा दिला पढ़े लागल 4-5 दिन स्कूले गईल ओकरे बाद नहट गईल ना जात हिय दुल्हा कल काहे ना जात है रे तब बतौले रहल का कहे ये कहे अरे गाड़ी गाड़ी जाए हो गाड़ी गाड़ी जाए हवा में कलमी गाड़ी गाड़ी जाए हवा में कलमी गाड़ी गाड़ी
लड़ी सड़किया पे अली अरे दर्द के मारे सड़किया पे अली ड्राइवर से नजरी लड़ी लड़ी जाए ओहो लड़ी लड़ी जाए जियो! क्या बात है मास्टर साहब बड़ा बढ़िया गीत का संकेत कैलन कोनो लड़का का नया नया बियाह यही अप्रैल में भयल बा लेकिन उ लड़का रहल नाच का दीवाना बगल में डीजे बजत रहल लड़का मेहरारू के चारपाई पर से उठ के कूदे लगल मेहरारूआ कलैया पकलस कलस का हो कैसन निशमा कूद के जात हुआ इ रतिया का कैसन फुटबॉल नियर कूदत हुआ का बात बा मर्द कहत बा का कहले बा धुतुक बाजा बाजेला यार गोर कलैया नाचेला धुतुक बाजा बाजेला यार गोर कलैया नाचेला हम नाच देखे जाई ओही रे याही रानावा हम नाच देखे जाई ओही रे याही रानावा के हो जाला हाजीपुरवा के हो जाला पटना के हो जाला हाजीपुरवा के हो जाला पटना यार के हो जाला ना बोला बोला के हो जाला ना काला काता भानो कारिया के हो जाला ना काला काता भानो कारिया के हो जाला ना बार स्वर्गीय बेचन गुरु अपने ही गाँव में सवाल भी कैले जवाब भी अपने ही दे दे जवाब में गाय दे का ससुरु जाला हाजीपुरवा भसरू जाला पटना ससुरु जाला हाजीपुरवा भसरू जाला पटना बलमुआ जाला ना हई करियावा जाला ना काला काता भानो करिया बलमुआ जाला ना आई बेचन गुरु एक लाइन और गावे जौन करजवई के चुभिया सबके का कोई गाई जब गावे तो लगे कि सुनवैयन के मुहे में रसगुल्ला का रस टपकत था गावे कैसे काहे मास्टर साहब के हो भेजे साया साड़ी के हो भेजे कंगना के हो भेजे साया साड़ी के हो भेजे कंगना यार के हो भेजे बोलो बोलो के हो भेजे ना
ससुरु भेजे साया साड़ी भसरु भेजे कंगना क्या याद आई है ससुरु भेजे साया साड़ी भसरु भेजे कंगना बलमुआ भेजे हई करियवा भेजे ना दोनों जो बना के ढकना बलमुआ भेजना जियो